समाजी तंज़ीम रिसर्च डेवलपमेंट फाउंडेशन (RDF) पारां ॻोठ बगन जरवार में औरतुनि जे आलमी ॾींहं जे हवाले सां सेमिनार कोठायो वियो, जंहिंमें प्रोग्राम मैनेजर टंडवाला रुख़साना जरवार, रईस ख़ानज़ादो, मीर मोहम्मद जोणेजो ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त औरतुनि जे हक़नि जे ॾींहुं राति लाइ जाखुड़े रहिया आहियूं। पुठिते पियल इलाइक़नि में औरतुनि खे पंहिंजे हक़नि बाबति ॼाण ॾियण लाइ हिन क़िस्म जा प्रोग्राम थियण घुरिजनि, जीअं औरतुनि खे पंहिंजे हक़नि बाबति ॼाण मिली सघे। हुननि वधीक चयो त औरत ते हिन जदीद दौर में जेको ज़ुल्म जबर थी रहियो आहे, इहो हाणे बंदि थियणु घुरिजे। छाजे लाइ जो हिन जदीद दौर में औरत खे काफ़ी ॼाण मिली रही आहे, पर औरतुनि खे पाण खे हिमत करणी पवंदी। असां औरतुनि खे पंहिंजे हक़नि बाबति ॼाण ॾियण लाइ हिन क़िस्म जा आगाही प्रोग्राम करे रहिया आहियूं। तक़रीब में औरतुनि खे आगाही लाइ टेबलोज़ पिणु पेश कया विया ऐं कपड़नि, हथनि जे हुनर जे सामान जो पिणु स्टॉल लॻाया विया। तक़रीब में इलाइक़े जे औरतुनि वॾे अंग में शिरकत कई। प्रोग्राम में मैडम शमीम रुख़साना, हाशिम जरवार, शबीर सुमरो ऐं ॿियनि बि पिणु वॾे अंग में शिरकत कई।